सागरं तं नमामि धम्मं सुगतेन देसितं नमामि संघं मुनिराजसावकं। सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा कायो जिगुच्छो सकलो दुगन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहं च। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। वसपोल अरहत सम्यक सम्बुद्ध महाकारुणिक सुगत लोकविदु तथागत भगवान शास्तायात वन्दना। वास्तवय् झीपिं थ्व पृथ्वीलय् च्वनाच्वंसां, पृथ्वीलय् च्वनाच्वनागु धाये स्वयाः नं मनुष्य भवय् च्वनाच्वनागु धकाः धाये ल्वः। छाय्धाःसा पृथ्वी धायेबलय् ला थन मेपिं नं प्राणीत दु। झी मनू जक मखु। अकिं जिपिं पृथ्वीइ च्वनापिं धकाः धायेत नं व किचकात नं दु, झंगःपंक्षीत नं दु, पशु प्राणीपिं नं दु, खने दुपिं, खने मरुपिं, जमिनय् तलय् च्वंपिं, वा जमिनय् द्यःने च्वनीपिं, आकाशय् ब्वइपिं, लखय् च्वनीपिं अनेक प्रकारया प्राणीत थ्व पृथ्वीलय् दु। तर फुक्कसित नं मनुष्य धयाः ला मल्वः। अय्‌जुयाः झीपिं मनुष्य भवय् च्वनाच्वनापिं खः। अले थ्व संसार धकाः धयागु चाहिँ वास्तवय् च्वने मत्यःगु थाय् हं थ्व। छाय्‌धाःसा संसार धाल धायेवं दुःखं जायाच्वंगु खः। झीगु जीवन दुःखै दुःखं जायाच्वंगु दु। सुख धयागु ला भतिचा जक, जस्तै अमाइया चाय् आकाशय् प्वालाक्क बिजुली तुइ थें, आकाशय् प्वालाक्क व बिजुली तुइबलय् क्वय् बँय् भतिचा यचुसे च्वनी पलख, अनं ला खिउँसे खिउँसे तुं। व थें तुं झीगु जीवन नं दुःखै दुःख व हाकुसे च्वं, खिउँसे च्वं। तर छकः निकः बिचय् पलख पिलिं पलपसा तुइ। अनं थ्व थ्व खः, थ्व चिज थन्थाय् दु, थ्व धकाः धाये मलावं हे व पलपसा मदयावनी। अकिं झीसं गु सुख धकाः धयाच्वनागु खः, व नं उलि तक हे चाहिँ क्षणिक, ताउ तक च्वना मच्वं। तर दुःख धाःसा न्ह्याबलें दुःख का। अकिं दुःख सत्य धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु कारण नं व हे खः। भतिचा हे चाहिँ सुखया चाहिँ आभास मरु। आः झी थन फ्यतुना च्वंसां नं न्हापा नकतिनि फ्यतुंबलय् गुलि आनन्द थें च्वं, गनं स्याःसी धयागु नं मरु, सनेमाः धयागु नं मरु। तर समय बिते जुया वंलिसे झी अन च्वने फइ मखु। व हे आसनय् नं च्वने फइ मखुत। सने मास्ति वइ, दने मास्ति वइ, छाय्‌धाःसा दुःख सत्य, न्ह्याथे याःसां मज्यू। थ्व ला सुख खः धकाः धाये मलावं हे दुःख वये धुंकी। अथे जुयाः दुःख सत्य खः, सुख सत्य मखु धकाः भगवान बुद्धं बुद्धं धयाबिज्याःगु खः। अले प्यंगू आर्य सत्यलय् दक्वसिबय् न्हापांयागु सत्य ला दुःख आर्य सत्य हे जुल। जब थ्व शरीरय् घानाच्वनेमाःगु तले दुःख धासेंलि जा, गनथाय् सुख छि? झीसं आः ला झी थ्व मनुष्य शरीर का। मनुष्य शरीर ला मेमेपिनिगु प्राणीतय् शरीर स्वयाः यक्व हे भिं का। मनुष्य जन्म धइगु तसकं च्वय् लाःगु जन्म खः। छाय्‌धाःसा मनुष्यपिन्सं धर्मया खँयात चाहिँ नाला काये फु, थुइका काये फु। यदि न्ह्याःसा इमिसं ध्यान भावना यानाः थःगु मनयात विकसित याये फु। विकसित यायां वं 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 आर्य मार्गय् वं वं आर्य मार्ग फल नं चाहिँ प्राप्त याये फु। मनूतय्‌सं जक हे फु, मेपिं पशु प्राणीतय्‌सं मफु। अथे जुयाः झी मनू जुयाः चाहिँ जन्म काये धुंसेंलि झीसं आः व घौछिया सुखया लागि सदांया सुखयात चाहिँ त्याग याये मल्वः झीत। झी मनू धकाः धाय्‌काः जन्म जूसेंलि जा, झीसं ला न्ह्याबलें चाहिँ सुख दइपति छु खः? सुख धइगु भचा चाहिँ पाः मजुइपति अवस्था छु खः? हो, वइत प्राप्त यायेमाःगु दु। अले जक न्ह्याबलें सुख दइ का। आः झीसं ला छु, थ्व शरीर घानाच्वनेमाल। थ्व शरीर घानाच्वंगु पञ्चस्कन्ध धाइ। पञ्चस्कन्ध धाःसा रूप स्कन्ध व नाम स्कन्ध ल्वाका ज्याःगु जुल। अले रूप स्कन्ध धइगु ला खने दक्व झी थ्व शरीर हे जुल का। आः नाम स्कन्ध धायेबलय् चाहिँ चित्त जुल। आः चित्तया नं हानं प्यंगू समूह दु का उके। हला? जस्तै विज्ञान स्कन्ध धकाः दु, संस्कार स्कन्ध धकाः दु, वेदना स्कन्ध धकाः दु, संज्ञा स्कन्ध धकाः दु। थ्व प्यंगू व थ्व रूप स्कन्ध छगू न्यागू। थ्व न्यागू मिले जुयाः थ्व शरीर झीसं आः धारण यानाच्वनागु दु। थ्व जीवन धारण यानाच्वनागु दु। थ्व जीवन धारण याये मातले हे चाहिँ दुःखं मफ्वं, दुःखं मुक्त मजू झीपिं। दुःख ला वयाच्वनी। अकिं झीसं गु सुख धकाः हालाच्वनागु खः, व सुख सुख मखु। व नं दुःखया मेगु नां का व। दुःख भतिचा कम जुयावंगु खः ला धइथें जक पति का व। लिपा वनाः ला व सुख दक्व तनावनाः दुःखय् परिणत जुइ। धायेबलय् ला झीसं सुख धकाः धयाच्वनागु ला आखिर व घौछिया लागि खनी। व ला चाहिँ तुरुन्तै विनाश जुयावनी खनी। अमाया चाय् आकाशय् पलपसा त्वःथें झिलिक्क छकः त्वइ, अनं ला खिउँसे खिउँसे तुं। उथें तुं झीगु जीवन नं अथे हे खः। अले थ्व जूगुलिं यानाः झीसं आः छु याये माल ले झी मनू जुयाः धायेबलय् ला भगवान बुद्धं कना बिज्याः थें तुं प्यंगू आर्य सत्ययात झीसं मथुइकं गाये मगाः। थुइके धकाः धइगु गज्याःगु धाःसा, आः प्यंगू आर्य सत्य थ्व थ्व खः, थ्व थ्व खः धकाः धाये सयेवं हे चाहिँ थु धकाः धाये फइ मखु। व धाये सयेगु मेगु हे जुल। व धाये सयां छुं अर्थ मरु। उकिं झीत लाभ जुइ मखु। झीत गबलय् लाभ जुइ ले धाःसा, थ्व दुःख आर्य सत्य धइगु धात्थें छु ले? जिं न्हाचः धयाथें तुं थ्व पञ्चस्कन्ध झीसं धारण यानाच्वनेमाःगु हे दुःख। जन्म, मरण, जन्म, मरण जुयाच्वनेमाःगु हे दुःख। विभिन्न भवलय् चाहिँ जन्म कयाच्वनी झीसं। आः अन नं सी हे माल। आः सुगति भूमि जन्म काःसां सी हे माल। आः मनुष्य लोक ला सुगति भूमि खः। देवलोक ला सुगति भूमि खः। तर देवलोकय् चाहिँ जन्म काःसां नं छुं समय बाद व नं अनं च्युत जुइ हे माः। व जक अन स्थायी रूपमा च्वने मरु। छाय्धाःसा सब्बे संखारा अनिच्चा, अनिच्चाति धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु। न्ह्याथाय् हुँ। थ्व 31 भुवन दु, न्ह्याथाय् वंसां दुःख हे खः, न्ह्याथाय् वंसां जन्म व मृत्यु ल्यू ल्यू वयाच्वनी। अथे जुयाः मृत्युं चाहिँ ख्याकाः, मृत्युं लितुलिकाः च्वने मातले हे झीत दुःख हे खः। अय्जुयाः व दुःखं पार जुइगु लागि चाहिँ गय् याये माल ले, छु याये माल ले धयागु बारे झीसं न्हापाया चाहिँ शुक्रबारय् नं चर्चा याये धुंकूगु खः। अय्सां नं थ्वयात गुलि अप्वः न्यन उलि, उलि चाहिँ बांलाइ थें ताः। छगू खँ छु धाःसा, भगवान बुद्धं दुःख दु नि जक धयाबी मज्यू। दुःखया कारण थ्व थ्व नि, छं दुःख जूगु कारण थ्व थ्व खः धकाः प्रतीत्यसमुत्पादय् नं वसपोलं चाहिँ दुःखया कारणयात प्रष्ट रूपं चाहिँ कना बिज्याःगु दु। अय्जुयाः व दुःखया कारणत दुगुलिं हे छु जुल? दुःख दत। कारण मरुसा ला दुःख दइ मखु। अथे जुयाः व कारणत मदय्का छ्वये मफय्कं ला दुःखमुक्त चाहिँ जुइ मखु खनी। अय्जुयाः व कारणयात मदय्का छ्वयेगु उपाय वसपोलं कना बिज्यात। लँपु नं बिया बिज्यात। आः लँपु हे बिया बिज्याःबलय् व लँपु थनं वनेगु न्हय्, थ्व लँपु वनेगु, थ्व लँपु मखु धकाः वसपोलं धया बिज्याःसिनि। आः झीसं ला वनेमाःगु ला भिंगु लँय् वनेमाल, सम्यक दृष्टियागु लँय् वनेमाल, आर्य अष्टाङ्गिक मार्गयागु लँय् वनेमाल, निर्वाण मार्गय् वनेमाल, शील समाधि प्रज्ञायागु लँपु हे कायेमाल झीसं। व मकाय्कं ला झी चाहिँ दुःखं मुक्त जुइगु ला मखुत। उकिया लागि चाहिँ आः छु यायेमाल झीसं धायेबलय् चाहिँ छगू ला थथे प्रवचन हे न्यनेमाल। थुकथं चाहिँ झीसं ध्वाथुइक छकः मखु, निकः मखु, प्यकः मखु, 10 कः, 12 कः यानाः गुलि तक गन तक मथूनि, अन तक हे चाहिँ झीसं चाहिँ न्यना कायेमाल। कि मखुसा ब्वना कायेमाल। आः न्यना कायेबलय् न्हाय्पनं दुस्वयेगु खः, र ब्वना कायेबलय् मिखां दुस्वयेगु खः। न्ह्यावय् जिमा व रिसिभ यायेमाल, कायेमाल, ग्रहण यायेमाल। अले व ग्रहण यानातःगु चिज गु खः, वइत चाहिँ दुने थाका तयेगु जक मखु, वइत चिन्तन मनन यायेमाल, वइत पुत्तु पिका स्वयेमाल, वइत वात्तु वाला स्वयेमाल। थ्व छु खः थ्व? छाय् खः? बुद्धं ला अथें धाइ मखु। बुद्धं चाहिँ मखु खँ ला ल्हाना बिज्याइ मखु। अपाय्‌धं दरबार त्याग यानाः उलिमछि धन सम्पत्ति न्हि वाये थें वाना बिज्याःम्हय्‌सित छु मानि? मखु खँ ल्हायेमाःगु ला मरु। धायेबलय् बुद्धं धयाबिज्याःगु खँ चाहिँ थ्व खः। आः थ्व खँ चाहिँ धात्थें खः ला मखु ला? थःम्हं नं वाला स्वयेगु। बुद्धं धायेवं हे ठीक धकाः मिखा तिसिनाः चाहिँ स्वीकार यायेमाःगु मरु। अय्‌जुयाः झीसं चाहिँ वइत छु यायेमाल, थ्व थथे धयातल। आः थ्व धाःगु चाहिँ छु कारणं थ्व ठीक जू, छु कारणं बेठीक जू, वइत चाहिँ झीसं दुने वात्तु वालेमाल, दुने एक्सप्लोर यायेमाल, वइत चाहिँ मन्थन यायेमाल। अले मन्थन याये, खः का का। थ्व धयाबिज्याःगु खँ ला धात्थें सत्य खः वा। थ्व ला चाहिँ दुःखं मुक्त जुइगु लँपु हे खः थ्व धकाः थःत चाहिँ निर्णय याये फुसिनि। अले बल्ल व लँपुइ चाहिँ झीपिं वनेमाः। सुनानं धायेवं हे मखु, बुद्धं धाःसां मखु, अझ किताबय् च्वयातःसां मखु, थः थः गुरुपिसं धाःसां मखु, आखिरय् गुरुपिसं धायेगु चिज हे मिखा तिसिनाः चाहिँ स्वीकार यायेमाः धइगु मरु। झीपिं मनू खः, झी विवेकशील प्राणी खः। विवेकशील प्राणी जूगुलिं वइत छ्यान पहिचान यायेगु खः मखु, सत्य असत्य छुट्याना कायेगु ला शक्ति झीके नं दु। झीसं व शक्ति छ्यलेमाल। अले छ्यलसिनि अले बल्ल आः छु यायेमाल धकाः धइगु खँ वइ। नतर धइथें तुं आर्य अष्टाङ्गिक मार्गय् चाहिँ वनेमाल। अले वं दान शील भावना यानाः वनेमाल। दान धइगु चाहिँ त्याग जुल। त्यागया भावना झीके दयेमाल। थःके दु वस्तु, थःगु वस्तु, थःम्हं चाहिँ हिचःतिं कमय् यानातयागु वस्तु माः। कर्पिनिगु वस्तु चाहिँ दान बीवं व दान जुइ मखु। थःम्हं हे कमय् यानातयागु, थःगु हे वस्तु खः व, थःत यःगु नं खः हानं। थःत मयःगु चिज ना धकाः धायेत ला अःपु। तर थःगु हे खः धाःसिनि थ्व जितः माःगु नं खः। तर माःसां जितः माः थें तुं वइत नं माः। जितः बांलाःगु माः थें तुं वइत नं बांलाःगु माः। वइत धइगु मतलब काइम्हपति का। आः भन्ते धायेका छकसिनं। धायेकि जितः जक बांलाःगु मखु, बांलाः माःगु मखु। प्राणीपिन्त फुक्कसित चाहिँ बांलाःगु माः, भिंगु माः, साःगु माः, जितः माः थें तुं इमित नं माः धइगु चाहिँ बिचाः यानाः झीसं थःके दुगु गु खः, थःत यःगु वस्तु छु खः, वइत चाहिँ दानय् चाहिँ झीसं त्याग याना बी फय्केमाः। व दान पारमिता बने जुइगु का ले। अले तिनि दान पारमिता बने जुइ। अले छगू व का, दान शील भावना हं। अले शीलया पालन यायेमाः। शीलया पालन धायेवं चाहिँ छु धायेबलय् अःपुक चाहिँ थुइकेगु खःसा, झी म्हुतुं याइगु ज्यायात भिंकेगु, शरीरं याइगु ज्यायात भिंकेगु, व हे का शील। मेगु मखु। झीसं म्हुतुं गु खँ ल्हाइगु खः, व खँ ल्हाइगु चाहिँ बांलाःगु जुइमाल, कर्पिन्त चाहिँ यइपुसे च्वंक चाहिँ खँ ल्हायेमाल, कर्पिन्त भिंक खँ ल्हायेमाल, कर्पिन्त नुगलय् स्याक्क खँ ल्हाये मजिल, म्वाःमरु खँ नं ल्हाये मजिल, कर्पिन्त चुलि यानाः ल्वाके नं मजिल। हला? आः थुकथं जुल धाःसा झीगु वचनया शील पालन जुल। झीसं चाहिँ शील पालन याना। हला? अले काय शील का नं। शरीरं याइगु शील छु ले धाःसा हत्या हिंसा मयायेगु, कर्पिन्त दाये मदायेगु, कर्पिन्त ह्याके ख्वय्के मयायेगु। व नं चाहिँ कायं याइगु शील जुल। कर्पिनिगु वस्तुत झीसं चाहिँ थः याना मकायेगु, अथवा मन्यंकं छुं चिज मकायेगु, मबीकं छुं चिज मकायेगु। अथे जुल धाल धाःसा झीसं काय शरीरं याःगु शील चाहिँ पालन जुल। अले व्यभिचार मयायेगु, व नं शरीरं याइगु चाहिँ शील भंग खः व। वइत नं चाहिँ रोके यायेगु। अन वया झुठ खँ मल्हाये धाःसा वचनय् वं हे वन। अले सुरापान नं मयायेगु। छाय् सुरापान यात धाःसा व दक्व शील भंग जुइ। सुरापान याःम्हय्‌सिया मति भ्रष्ट जुइ। वं बांलाक बिचाः याये फइ मखु। वं भिंगु बिचाः मनय् हइ मखु। अथे जुइबलय् वं छुं नं ज्या याइ, छुं नं खँ ल्हाइ, वं मखुगु खँ ल्हाये नं फु, वं चुगली खँ नं ल्हाये फु, कर्पिन्त हाय्‌के ख्वय्‌के खँ नं ल्हाये फु, कर्पिनिगु वस्तु चाहिँ वं काये नं फु, प्राणी हिंसा नं याये फु वं, व्यभिचार नं याये फु। अय्‌जुयाः व सुरापान छता चाहिँ त्वःता छ्वयेगु। व जुल धाःसा झीसं कायपाखें याये माःगु शील पालन जुल। थ्व हे का, शील धइगु थ्व हे का। दान धकाः धइगु थःगु वस्तु, थःम्हं कमाय् यानातयागु चिज खः, थःत यःगु वस्तु खः। अय्‌सा मेपिन्त नं यः, मेपिन्त नं ख्यले दु धकाः चाहिँ ना धकाः झीसं बियु, शुद्ध चित्तं बियु जुल। अले शील धकाः धायेबलय् म्हुतुचां याइगु व ल्हातं याइगु ज्यायात भिंकेगु। कर्पिनिगु चाहिँ उपकारया लागि, कर्पिनिगु कल्याणया लागि, कर्पिनिगु हित सुखया लागि झीसं चाहिँ व ज्या यायेगु, ल्हातं ज्या यायेगु वा म्हुतुं खँ ल्हायेगु। थथे जुल धाःसा झीसं शील पालन जुल। अले दान शील भावना का नं। आः भावना धकाः धइगु चाहिँ ध्यान खः। आः थन भावना धायेबलय् थन विपश्यना ध्यानयात काःगु मखु का थ्व। थ्व समथ भावनायात काःगु। छाय्‌धाःसा दान शील भावना चाहिँ यात धाल धाःसा देवलोक प्राप्त जुइ धकाः धयातःगु दु का। अय्‌जुयाः विपश्यना धइगु ला देवलोक प्राप्त यायेत मखु। विपश्यना धइगु ला लोकोत्तर सम्पत्ति कमाय् यायेत खः। लोकोत्तर धइगु थ्व लोकं पार जुयाः वनीगु। आः देवलोक धइगु ला थ्व लोकय् दुने तिनि का व। देवलोक नं लोकय् दुने, ब्रह्मलोक नं लोकय् दुने तिनि, मनुष्यलोक नं लोकय् दुने तिनि, अपाय भूमि नं लोकय् दुने तिनि। अय्‌जुयाः थ्व लोकं पार जुयाः वनीगु चाहिँ ज्ञानयात लोकोत्तर ज्ञान धकाः धाइ। व लोकोत्तर ज्ञानयात झीसं वृद्धि याये माल। व लोकोत्तर ज्ञानयात वृद्धि यासेंलि आः छुं नं भवय्, भव धायेबलय् अब मनुष्यया भव, अब पशु प्राणीया भव, किचाकाचातय् भव, झंगःपंक्षीतय् भव, थ्व भवय् झी जन्म काये माली मखु। मखुसा झी आः ला मनुष्य जुयाच्वना। झी भाग्यमानी का झीपिं कि थ्व मनुष्य जूगु टाइमय् झीसं थुलि बिचाः याये मफुत, थ्व खँ चाहिँ झीसं न्यनातये मफुत, थ्व न्यनाः नं झीसं चाहिँ भावना याये मफुत धाल धाःसा थ्व जीवन नं अथें वन। गय्‌कि थ्वयां न्हापा न्हापाया जीवन झीगु चाहिँ सितिं सितिं वन। गुलि जन्म ला झीसं काये धुन, असंख्य जन्म काये धुन। आः थ्व छगू निगू जन्म जक मखु। आः न्हापा न्हापा ला झीपिं चाहिँ मनुष्य जुयाः जन्म कयाच्वनागु खइ ला दक्व? खइ मखु। गनं गुबलें पुण्य झीसं यानागु खः। व पुण्यया प्रभावं झी मनुष्य जुइ दत। आः अपुण्यया चाहिँ यदि प्रभाव वल, फल बिल धाःसा अपाय् नं झीपिं चाहिँ च्वना वये धुन। अनं वयाः चाहिँ उखे झी चाहिँ मनुष्य भव जक मखु, थ्व चाहिँ तिर्यक भवय्, तिर्यक धइगु चाहिँ पशु पंक्षीलय्, अय् नं झीपिं जुया वये धुन। आः थौं झीसं न्हापाया चाहिँ छगू छुं बांलाःगु पुण्य झीसं याना वयागु जूगुलिं थौं झीपिं मनुष्य जुयाः जन्म काये दत। मनुष्य जुयाः जन्म काये दत धइगु मतलब हे झीके विवेक दत। छान पहिचान यायेगु चाहिँ शक्ति दत। अले अध्ययन यायेगु चाहिँ मौका दत झीत। थ्व न्हाय्‌पं वास्तवय् चाहिँ छु यात न्हाय्‌पं? भिंगु खँ न्यनेत ला खः नि। माःगु का। आः मभिंगु खँ न्यनेत ला ह्वातां झी थ्व न्हाय्‌पं ला चलाच्वं हे दु, मभिंगु खँ नं दुहां वइ। तर वास्तवय् न्हाय्‌पंयात बांलाक छ्यलीगु खःसा भिंगु खँ न्यनेत, धर्मया खँ न्यनेत र थःत हित सुख जुइपति, थःत चाहिँ निर्वाणपाखे यंकीगुपति अज्याःगु खँत चाहिँ झीसं न्यनेत खः थ्व न्हाय्‌पं। थ्व म्हुतु छु यात? थ्व म्हुतुं चाहिँ सत्य वचन ल्हायेत, प्रिय वचन ल्हायेत, उलि जक मखु, धर्म सम्मत खँ ल्हायेत थ्व म्हुतु चाहिँ झीसं छ्यलेमाः। उथें तुं फुक्क झीगु शरीरया अंग प्रत्यंग नं धर्मया लागि, धर्मया चाहिँ विकासया लागि, धर्मया चाहिँ धारणया लागि, पालनया लागि झीसं प्रयोग याये फत धाःसा धात्थें झीसं मनुष्य जीवनयात बांलाक म्वाये सल। मखुसा झीपिं मनुष्य जुयाः जन्म काःसां म्वाये मसःनि। थ्व खँ नं झीसं धारण याये माल का ला। अले हानं छगू चाहिँ मैत्री माल। निर्वाणमुखी जुइत नं छगू मैत्री माः। मैत्री धकाः धइगु छु ले? मैत्री धकाः धइगु मेपिनिगु हित सुख कल्याणया कामना यायेगु। कामना जक मखु, ज्या नं यानाबीगु। अय्‌जूगुलिं जुइ का। ल्वापुख्यापु मयायेगु। छाय् ल्वापुख्यापु धइगु हे मैत्रीया ठ्याक्कै उल्टा जुल। मैत्रीया उल्टा चाहिँ क्रोध, तं जुल। तं दुम्हय्‌सिके मैत्री दइ हे मखु। अले मैत्रीवानपिंके तं वइ मखु। तं वल धाःसा उके च्वंगु मैत्री मन्त। अथे जुयाः तं व मैत्री धकाः धइगु ला एकदमै अपोजिट का, उल्टोपट्टि। उकिं झीसं चाहिँ आः विकास यायेमाःगु छु ले? मैत्रीया विकास यायेमाल। तंया विकास मखु। तंयात क्वलाका यंकेमाल, कम याना यंकेमाल। अय्‌जुल धाःसा झीपिं झीपिं पलाः, झीगु पलाः चाहिँ निर्वाणपाखे न्ह्यज्याः वनी। जस्तै आः छगू चिधंगु छगू चाहिँ बाखं, छगू चाहिँ कासा नं झीसं सी दु कि छगू नदी छगू दु का। व नदी द्यःने सिपु छपलाः तयातःगु। व सिपुलिं छम्ह जक हे वये ज्यू का, छम्ह जक हे वने ज्यू। व चिबालाःगु क्वय् नदी जुल का, नदी बाः वनाच्वन का। आः उखें चाहिँ छम्ह दुगुचा वल। थुखें नं छम्ह दुगुचा वल। व निम्ह दुगुचा चाहिँ व सिपुया दथुइ लाक। व गु पुल थें तयातःगु खः, उकी दथुइ लाक चाहिँ ध्वदुल। आः छम्ह बाहेक निम्ह वने मज्यू। कि मखुसा व ल्याहां वनेमाल, कि मखुसा उम्ह ल्याहां वनेमाल। अले निम्ह चाहिँ अन बिचय् लाक फ्यतुत। फ्यतुबलय् चाहिँ छु, का छ ल्याहां हुँ धाल, अँ मां, जि न्हापा वइम्ह, छ ल्याहां हुँ धाल। अय्‌यानाः इपिं निम्ह हाला हल, ल्वाना हल। अले निम्हं दनाः इमि चाहिँ थःम्हं थः चाहिँ न्यकू ल्वाकल। अले न्यकू ल्वाकूबलय् इमि ब्यालेन्स चाहिँ मन्त। अले निम्हं लखय् कुतुं वनाः सित। धायेबलय् अन छु जुयाच्वन ले धाल धाःसा इमिके मैत्री मदयाच्वन। इमिके मैत्री मदु तर अभिमान दु। व अभिमानं यानाः झीत गालय् क्वय् क्वफाइ। झीत नं अथे हे खः। थ्व ला बाखंचा जक जुल। अले उम्ह च्वलेचा व थुम्ह च्वलेचा बिचय् नापलाःबलय् इमिसं चाहिँ छम्ह लिचिला वंगु जूसा, छम्हय्‌सिनं सहन याःगु जूसा, इपिं अले सी माली मखु खः। हला? झीपिं नं वास्तवय् अथे हे खः। झी नं चाहिँ थः त्याकेगु चाहिँ बल याइ। थःम्हं अभिमान यानाच्वनी। अले व अभिमान याःगुलिं छु जुल ले? उम्हय्‌सित चाहिँ उत हतायेत स्वइ, उम्हय्‌सित न्ह्यःने मतयेत स्वइ। अथे जुइबलय् व नं खतम, थः नं खतम जुइ फु, ल्वापु जुइ। क्रोध पिहां वइ। क्रोध पिहां वलय् छु याइ, छु याइ, गय् गय्। हला? अथे जुल, अथे जुइ हं नि, व छगू उदाहरण का। अले हानं मेबलय् चाहिँ छकः छु जुल धाःसा, व हे चाहिँ ताफुचाय् उखें नं दुगुचा छम्ह वल, थुखें नं दुगुचा छम्ह वन, बिचय् ध्वदुल। ध्वदुबलय् चाहिँ आः छम्हय्‌सिनं छु धाल, पासा, आः झी चाहिँ थन बिचय् नापलात। अय्‌क चिला वनेत नं लँ मदु। आः गय् याये? छ ल्याहां वने ला कि जि ल्याहां वने धाल। आः निम्हं ल्याहां वनेत नं ग्यात। छाय् धाःसा लिथं लिथं वनेत नं अन व चिब्याचा। व गु पुल दय्‌कातःगु खः, व सिपु तयातःगु खः, व चिब्याचा व। लिथं लिथं वनेत नं मजिल। अय्‌जुयाः छम्हय्‌सिनं छु धाल धाःसा, का मखु, जि क्वछुनाबी, जि भ्वछुनाबी, छ जिगु म्हय् न्हुयाः हुँ धकाः छम्हं धाल। धाःबलय् अब व भ्वछुनाबिल, उम्ह उखें वंम्ह पति वया म्हय् न्हुयाः वन। अले व थः नं दनाः वन। निम्हं बचय् जुल स्व। उकिं जब चाहिँ झी चाहिँ चित्त क्वछुइ, चित्त थाथारा मनसे क्वछुइ, अबलय् ज्या बने जुइ। जब झीके चाहिँ मैत्री दइ, अबलय् ज्या बने जुइ। मखुसा ला निम्हं ल्वानाः निम्हं चुं दत, सिधल पच्चाका। अथे जुयाच्वन झीथाय्। झी थ्व समाजय् स्व, परिवारय् स्व, समाजय् स्व, देशय् स्व, फुक्क गन्जागोल जुयाच्वन। शान्ति मरु, सुख मरु, छाय्? छाय् धाःसा शान्ति धकाः धयागु चिज नारा लगाय् जक दइगु मखु नि। जिमित शान्ति माल धकाः चाहिँ जुलुस पिकायेवं शान्ति वइ ला? वइ मखु। मन हे ठीक मजू। मनय् व शान्तिया पुसा, वयात पल्लवित यायेमाः। वयात चाहिँ व झीसं सिमा थें बुइकेमाः मैत्रीया। अले तिनि शान्ति धइगु वइ। मन हे ठीक मजूसा, मनय् ल्वापुख्यापु दु धाल धाःसा, म्हुतुइ ल्वापुख्यापु दु, अले समाजय् शान्ति वइ ला? अले परिवारय् शान्ति वइ ला? अले देशय् शान्ति वइ ला? अले अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् नं शान्ति वइ मखु। अय्‌जुयाः झीत माःगु छु धाल धाःसा धर्म माल। आः चाहिँ समाजय् झीसं चाहिँ गु धर्म, धर्म, धर्म धकाः हालाच्वन नि, व धर्म हे मखु वास्तवय्। जिं ला फ्र्याङ्क धयाबी। छाय् व धर्म गु यानागु झीसं खः, उकिं चाहिँ झीके मैत्री विकास जुल ला? उकिं झीगु चाहिँ तं क्वलाल ला? उकिं झीगु चाहिँ अशान्त मनयात शान्त याये फत ला? मफु। झन हे अशान्त जुल। झन हे तं वल। झन हे ल्वापुख्यापु बढे जुल। अले व धर्म छ्यात ले? आः गु पुजापाजा यानाः, गु चाहिँ मन्दिरय् वनाः चाहिँ गु पुजा याइगु खः, व पुजा याःगु पति जक धर्म जक धयाच्वंगुलिं यानाच्वन। व जक धर्म मखुत। झीसं ला थ्व बुद्धं बियातःगु शिक्षा खः। व शिक्षायात हे मथुइकं जिं छु ज्या याये? बुद्धं धाःगु छु? व धाःगु खँयात न्यनाः वयात चाहिँ छ्यले माल। अले उकं बुद्ध खुसी जुइ का। आः झीसं ला बुद्धयात ध्वाथां भाय् जक यानाच्वन। ध्वाथां भाय् जक यानाः बुद्ध खुसी जुइ मखु। बुद्धयात न्ह्यःने चाहिँ स्वां, सिन्हः, धुपाँय् छायेवं हे बुद्ध खुसी जुइ मखु। बुद्धं धाःगु छु? व उपदेशयात झीसं न्यना काल धाःसा, व उपदेशयात न्यनाः झीसं मनय् धारण यात धाःसा, धारण यानाः नं झीसं पालन याये फत धाःसा, अले तिनि बुद्ध खुसी जुइ। अले तिनि झीसं चाहिँ बुद्धयात पुजा याःगु चाहिँ सार जुइ। अले तिनि झीपिं बुद्धं शरणं गच्छामि धइगु साथय् सार जुइ। अले धम्मं शरणं गच्छामि धइगु नं सार जुइ। आः धर्म हे मथूनि। धर्म छु धकाः धइगु हे मस्यूनि सा। आः धर्मया शरणय् वने धकाः म्हुतुं जक हालां मजिल नि। धम्मं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि। अथे जक धयां ला मजिल। छु ले धर्म? छाय् वने शरणय्? छु याये शरणय् वनाः? व चिज प्रष्ट प्रष्ट चाहिँ मथुइकं झीसं म्हुतु साकेत जक बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः हालाच्वन। आः बिहारय् नं अथे हे हालाच्वन वास्तवय्। तर छु धाःसा बुद्धया शिक्षायात धात्थें धात्थें चाहिँ ध्वाथुइक आपाः म्वाः। थ्व हे प्यंगू आर्य सत्य छगू जक चाहिँ थुकसां कुगाः का। सारा सम्पूर्ण त्रिपिटक, 84,000 धर्मस्कन्ध दु धाइ। उकी नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु ला 82,000 खः। मेगु 2,000 लिपा थप याः। आः थुलि धर्मस्कन्ध छुकिया आधारय् दु धाःबलय् व हे प्यंगू आर्य सत्यया आधारय् दु। व प्यंगू आर्य सत्य दुने दु, दक्व त्रिपिटक दु। अथे जुयाः आर्य सत्ययात जक झीसं बांलाक ब्वब्व थलाः, कूकू थलाः, छुटे छुटे यानाः, उत विश्लेषण यानाः झीसं चाहिँ थुइके माःगु दु। हथाय् चायेगु नं मखु, धर्म थुइके जुल, हथाय् चायेगु धर्म थुइ मखु। आः थ्व मेगु न्यनेगु का, छाय्? थ्व ब्वल ला, थ्व थुल ला, थ्व गात ला? थुकिं चाहिँ छु बीमाःगु खः? व झीसं प्राप्त जुल ला? हो, जूसा अले झीसं मेगु याये ज्यू। अथे जिं अप्वः यानाः चाहिँ जोड बियाच्वना, थ्व चार आर्य सत्यत विशेष यानाः जोड बियाच्वना। अले वया नाप नापं प्रतीत्य समुत्पादयात नं कःघाना, व निगूयात नं ल्वाका स्वयाः उत थुइके फत धाःसा ला आर्य सत्य झन प्रष्टं थुइ जुल। उकिं प्रतीत्य समुत्पाद नं व आर्य सत्ययात बः कयाः प्रतीत्य समुत्पाद थुइ जुल। अले प्रतीत्य समुत्पादया बः कयाः आर्य सत्य थुइ जुल। उकिं थ्व निगूयात चाहिँ बांलाक चाहिँ मथुइकं धर्मयात थुइ मखु। प्रतीत्य समुत्पाद सुनां थुइ, वं धर्म थुइ। सुनां धर्मयात थुइ वा पालन याइ, वं बुद्धयात म्हसीकी हं। वं बुद्धया धात्थें शरणय् वंम्ह जुल हं व। वं बुद्धया दर्शन याइ हं। आः झीसं बुद्धया दर्शन याये धाःसा मूर्ति जकं दर्शन यानाच्वन का। बिहारय् वना, भगवान बुद्धया मूर्ति दु, बस मूर्ति दर्शन यानाच्वन। व बुद्धया दर्शन यायेत धर्मया न्हापा दर्शन यायेमाः। धर्मया दर्शन याये मसल धाःसा बुद्धया दर्शन जुइ मखु। उकिं धर्मया दर्शन यायेगु लागि छु माल? धर्म थुइके माल। छु ले धर्म? झीसं यानाच्वनागु छु? ठीक खः ला? ठीक खःसा ठीक हे जुल। बेठीक खःसा वांछ्वये माल हो। बेठीक नं खःगु चिजत झीसं म्हिचाय् तयातयागु। व ला मिले मजुल। थ्व याये फत धात्थें झी मनू जुयाः चाहिँ जन्म काइगु सार दइ। अले मनू जुयाः जन्म काइगु सार दत धाःसा झीपिं आः थ्व जीवनय् नं व निर्वाणमुखी जुइ फइ। निर्वाणपाखे फस्वःपिं हं। लिफः स्वःपिं मखु, फस्वयाः चाहिँ पलाः न्ह्याकूपिं जुइ दइ। अले उलि जुल धाःसा धात्थें झीपिं मनू जुयाः म्वानागु सार जुल, झीगु जीवन चाहिँ धात्थें सार्थक जुल। थौं प्राक्कथनय् जिं थुलि हे धाये।